गुरु उगम सिंह जी आया बठे, और आगे बां पणियारियां ने बूझ्यो है। पणियारियां ने कह्यो, हे धर्म री बहन पणियारो बीरा, घर बिताओ धारू रिख मेघ रो। धारवा रो घर कियो भाई। जणा बां देख्यो, अब बीं गाम में साधु महात्मा को बड़तो क्यों बड़े बे भी राजा ना बड़े करे। बां तो कहो के बेटो देखो आपणो भाग जाग्यो गाम को, जो महाराज आया गाम में। जणा प्रणाम करे, आओ बाबा जी, धन्यवाद है। देखो किते जुगों म्हारे गांव रे मां, अर भाग जाग्यो थे आया। मैं तो भगवान रो काल वेल बड़ेड़ो देख्यो कोनी अठे। क्योंकि राजा ने बड़े क्यों भगवान ने बड़नी कोई दी। अर जे बड़ जाए तो कह सीधो कैद मटे कोई नी। काई तुम्हारो नाम बाबा जी? म्हारा बानो कही थारे किसे भेख रो? कह काई नाम है थारो? उगम सिंह जी बतावे। के उगम सिंह जी कही दे म्हारो नाम भानु है एक अलेख रो। के भगवान रो है? भगवान रो? हाँ, रामदेव बाबे। ओहो, वाह भाई। जणा जचाई बतावे है। ऊंचे धोरे झूंपड़ी गुरुजी म्हारा, घर धारवर अलख रो देव रो। महाराज, और तो म्हारो गांव देखी सो स्वर्ग जावण वालो सो है। एक बापड़ो धारो रूपनचंद दास जी दियोड़ो। 12 महीना गया बापड़ा ने, बहुत शंख झालर बजावतो भाई म्हारे, ओ जागृत चोखे। और तो ओ इयां सही गामड़ो। इयां अर गया। आगे जान देखे तो गुरु उगम सिंह जी गया है, धारो गए तो धारो तो लकड़ियां रो बारियो बेचने बाजार में गेड़ो, और धारो री स्त्री घरे गुरु जी ने आवता देख्या, और भाज ने चरणां लगे। ओ हो हो, म्हारे गुरुदेव पधारे, के कहे? भैया म्हारे आज होनारो है सूरज। भैया म्हारे आज होनारो है सूरज। अब म्हारा धन गुरु जी पधार्या घरे। हे गुरु जी आया पावणा। म्हारा धन गुरु जी पधार्या घरे। इया महाराज ने पधारिया सा और चरणां पड़ी है। ओ हो हो, म्हारे गुरुजी आया। वाह भाई, धन गुरुजी, थाने धन्यवाद है। आज तो जबरा दर्शन दिया। हे गुरुदेव, मोड़ा पधारिया। के भाई, बेगा ही आया। नहीं, नहीं, मोड़ा है। ले आ गया जी, गए किनारे। चरणां लग गया है, आसन बिछा दियो, महाराज विराजमान। अबे, के धारो कठे? के बस लकड़ियां रो बारियो बेचने गया। घड़ी सात मार जी। इतने तो आ गयो। और बा गुरु ने देख्या, भाज चरणां। ओ हो हो, भले भले म्हारे गुरु जी। के हाँ। वाह महाराज, आ तो होने रो हुरज उग्यो। म्हारे गुरुजी पधारे। हाँ। दारवा, हूँ अब इयां विचार को के 12 महीना हो गया देखियो कोनी, हमें संभाळां छोरी। के वाह भाई गुरुदेव, जबरा दर्शन दिया आज। चरणां पड़्यो है, आन कन बैठ्यो। वाह भाई गुरुजी, आज तो बड़ा दर्शन दिया। दुख सुख री बातां करी है गुरु चेले। आखिर का मायने गुरु उगम सिंह जी कहे, महाराज, हाँ। अरे दारवा, अब हूँ थारे द्वारा आ गयो, और अब बड़ा एक बात है, बा कांई है? दारवा, अब जिग्यां जिग्यां कठ भाजता फिरस्यां, अर पछे के मेळ है रे, आज मेळ है, सो भळे मिले कोनी। अर हूँ थारे द्वारा आ गयो, रामदेव बाबा रो जमो जगा ले। दारवो के जमो जगाण वाळा दिन है, लियो। अरे बात की है, सो की सांझ, बोले, सांझ तो दिखाई दो। महाराज, लकड़ियां रो भारियो बेचां, दाणा बपरां, हमें जमो कहूं दिराऊं। अरे दारवा, गामड़ा में जी गांव बोरो बर्तन, बोलो, मेरे तो कोनी एक ईंट। अरे ई गांव में जमो जगाण उठाई गयो। अरे हुया करे कोनी, ना, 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 आ नगरी यहीं है। अरे दारवा जमो जगा ले, मैं थारे द्वारा आया। महाराज, जमो कियां तो कह दिरा ले। नहीं, तो और के करा? के महाराज, म्हारे कोई बोरो बर्तन कोनी। अरे दारवा, के कोनी रे, बाबे री कृपा बजे ना। अब दारवा मन में इयां सोचे, के ल्यावां। अब बाजार गयो, धोरे पर रेत ले आओ, के भाई आथण महाराज सो सीज ना, दूली जा कठूं ल्या, आ बेलू बिछा दिया। एक रेत की पांट बांध ल्या, गुरुजी रे आगे धरी। गुरुजी देखो कोई जमे नी सामग्री ले आयो। वो तो कोई चिलम तमाखू लेवण गाम में गयो और गुरुजी उठ गांठड़ी खोली। ऐसी कृपा बाबे री हुई। चीनी, चावल, घिरत, खोपरा, जित्ती चीज होन हीरो चाहिए बस सामा। और भगवान की होगी कृपा। और पाछी जड़ी के दारवो को के, म्हारे बोरो बर्तन ही कोनी, इतनी चीज तो आपणे कनी कोनी लाती। बीने तो बा भगवान की मेहर होगी, पाछी बांधी। दारवो आयो कठी। दारवा तू कोन रे? के म्हारे बोरो बर्तन कोनी, बेटी रा बाप, नेटी बाजार है। जठे बाणिया बठी बाजार। ए बेटी आवा देखी रे, जित्ती चीजां से। दारवो देखो गुरुजी गांठड़ी देख के। अन कहो बोरो ईसो करे, अब गला उमर में उतर को दिए। क्यों धोरो क्यों दिए तो रोज नहीं ले। तो आई मैं कई जना बन कहो, महाराज थे ये को थे बहम, वो बहम क्यों खोली तो देखो, चीनी चावल घिरत खोपरा है। और भाज गुरु के चरणां पड़ी, हे गुरु जी, या तो कृपा होगी थारी। अरे दारवा, अब बाबे की कृपा होगी भाई। कह हूँ तो रेत की पांट ले आओ बांध रे। अरे दारवा, जणा तू भाईड़ा तने हुक्म हो गयो बाबे रो। आज तो जमो लाग इसी। कहो कोन लगाऊं? क्यों रे? बठ जमो लागतो और बे साधु भेळा होता, बीता 8 हुआ जणा लगाऊं। तो आखा ल्या। ले आखा। गुरु उगम सिंह जी चारां खाने फेंक्या। रिजमत खिजमत रजा रहेम, नेते नाम धणी का रखो नेम। मनोहर साध गुणीजे मेघ, और समूचा साधां तेड़िया दिया भेद। आ ले दारवा, संतां ने सनेवा मैं भेज दिया, रूपांदे रा आखा तू दिया। अन क्यो महाराज, और होलो ही है। किया? कवे दारवो सुनो गुरुदास, ओजू नहीं देख्यो मैं बाई को रणवास। नगर मेवे में बसिया बास, तो बसते ने हो गया गुरु मन 12 ही मास। 12 महीना हो गया महाराज, हूँ तो बाई को रणवास ही को देख्यो। अरे मन तो आयो जिक दिन कहो के दारवड़े ने बरतना दिया। अब सात तो आडी पोळ जड़ी जाए, नागी तरवारां का पैरा लगे। अरे चा मनोहर पा तो बेटी का बाप कोई बात थोड़ी है, करो क्यों थे आज? तो सगे बाप वाली छोरियां में बाप मन तो पावा। हाँ, ऐसी कृपा भगवान की है। तो अब दारवो कहे, महाराज किया करां? ला दिया आखा। बोले, गुरुजी, बरन को दे, बोले, ना मेरे कने। अब भगवो चोळो परा दियो, माथे पे टोपी। बापू जी बना दियो। हाँ, खड़ाऊ। आला साधु वेश में जाता कोई रोके ही कोनी। अब दारू जावे। किराक वहां तो जार कांई बात बना देगा। आयो रे देखो मन धरवा काम दे बता। देखो, देखो, अरे राजा रो धरवा बुरो रे सबा, तेरी मेरी। बाबा, नाम महाराज कंवर रो, द्वारकानाथ रो सुणे सामळ जकां बैठी जी रामी सभा। आवे कह्यो है, निवण करे धारो झोली ली समार। अरे के बचन करवांगे मेल्यो ही जा। जागे डोड्या में धारवे अलख दी जगाय, तो बाई रूपांदे मेलां बारे आय। अण तो जावता ही कह, अलख अलख। रूपांदे कयो सैंदी सैंदी बोलिया, धारवे भी सी। आन देखो हगी खड़ियो। अरे धारवा, ए भगवान किया लिया बोले तेरे खातर। इया, हाँ। आयो देखो धारवा काम दे बताय। अरे बेगो सोट घरा ने जा। अरे म्हारे खामन गो धारवा बुरो स्वभाव, तेरी मेरी कढा दे राजा नखलाऊं खाल। अर जे कोई मेटे म्हारा साहेब री आण तो भोम पिछ में उगण लाग जा धारवा बाण। उन उगे, उन उगण लाग जा। धारवो के उग्यो तो इन्नी उग जी। अरे धारवा इया, हाँ। राजा मालदे जी रो नाम ले हिरण खोड़ा हुए, धारवो के गंडकी को। अरे धारवा इया किया बोला तो इया। अरे धारवा नौ कुंडी मारवाड़ में राजा मालदे जी राण फिरे, बोले आपरे घर में सगळा की फिरे। आपणे धणी फिरे था, था ये बोले किया? इती में उगे कासब रो भाण। नौ खंडां में फिरे राजा रामदेव जी री आण। आण। हाँ, बात तो बड़ा तकड़ी। तोप जो है, तार लगी घर घर में फिरे आण। आ तो बात सही, तो बच गए। गुरु उगम सिंह जी पधार्या पाट, सुर नर देवां रा लागसी ठाट, अर घर धारो रे मांडसी पाट। आज म्हारे गुरु उगम सिंह जी आयेड़ा, थारे म्हारे एक ही बात है। अर आज गुरु जी आयेड़ा, आज जम्मो है बाबा रो, ए आखा लिया, ए लियो आखा, जम्मे में पधारणो। अरे धारवा, जम्मे में तो मामू आई जो कोनी, हैं? जम्मे में कोनी। क्यों? कहो म्हारे बाबल रा धारवा उलझो सूत, पायो किनी बाबल एक आडो ही रजपूत, जो टोगड़ियां पाड़ियां उला ले राजावती। अरे बाबल कर दी भूप रे लार, अब कियां हो रे थारे जम्मे में जार? नौ कुंडी मारवाड़ को धणी है वो। धारवा रे जम्मे में मारू आईजे कोनी। अठ धारवा कहे के आईजे कोनी। हाँ, धारवा कहे साची बात है बाबू, तू क्यां नी आवे? के करे तू मोटा उंगल किया? अब धारवो एक जवाब देवे। दिन गया ते तो भूल भवागण मारे, हरि एक बात पाई, करता बाबे गिरावन, आज कोनी थारो सादा सागे। बाबा, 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 महाराज कुंवर ने हुंकारा दे जिका ने। बे दिन गया भूल सवागण बाई, तू चरावती बाबा जी रे बन में बाछड़ा। आज तेरो कोनी साधां सागे ने, मन रळग्यो रावळ माल स्यूं। आज भाई राज की धिराणी की तू मोडम के बाळे। अरे धारवा, इतरो अवडो मती बोल धारू बीरा, मैं भोभो लागूं थारे बहनड़ी। बोले, हाँ, साची कहे माई मारे। रूपांदे मन में सोची, आखा ले ले, जम्मे में जाणो तो महाराज जाणे, ओ तो सोगरा से टूणकला में न कहे। जणा रूपांदे को ल्या। अब धारू आखा देवे, रूपांदे लेवे के बार तमना गण। अबार कह द्यां सा ताल को लगावां लटी नाथ पर जी कहूं पहली। और करणा श्री भगवान का वह, ऐसी कृपा भगवान की हुई सा। के हुई? अब धारू आखा देवे, रूपांदे लेवे। धारू बांध आखा देवे, निवण कर बठवाई रूपांदे लेवे। द्वारकानाथ रो सुणे सांभळे जकां रो, बैठी जी ग्राम ही सभा रो। दारवो भामी आखा देवे, अर वा निवण करके बाई रूपांदे लेवे। आखा झाले जद बाई रो कांपे शरीर, के किण विध आऊंली जमे रामसा पीर। हिरदे जपो लखराजा, भीड़ पणिहारी मिले आपो ही आप। आ ल्यो सा, दारवो तो दे आखा, ढळ गयो। जाके गुरु उगम सिंह रे चरणां पड़्यो है। अरे दारवा आखा दियो कह रे, के महाराज, दे ले लिया? के लिया तो दोरा। क्यों? के बापड़ी बाई राम नाल सांझो तो कोनी बेटो। बोले, कियां? के कियां क्यांगी रावळ मालदे खांडांगे खाएग, अर पापी है पोहळिया अर पार देवी ने पाएग। आवण वाळो बनतो तो कोनी महाराज, बात तो साची। अरे दारवा, बाबे री मेहर उसने आई जी। हाँ, ठीक है। अब आखा ले लिया, रूपांदे कहो आखा ले लिया, जम्मे में जाणो। कहो दारवा, साधां देई जादा जवान, म्हारे गुरु मुजरा देई मोकळा। सिर पड़ जी धड़ तो जम्मे आया ही सरसी। कह दे, ठीक है। अब आखा झाल लिया ना नेम हो गयो, आखा को नेम हो। अब रूपांदे करियो के मन में सोची, महल का में कोई परायती छोड़ द्यां तो कन छोड़ां। अब चंद्रावली राणी को एक सूप पाळियोड़ो पिंजरे में, इण कह द्यां, ओ जे पहरो दे ले नी, कोई दोखी राजा ने जगाण दे तो ओ जण जार कह द्यां, आपां इनके राजा। अब बोलो, बिंगो चून खायोड़ो, वो सीधो क्यों बोले? अब बिन सुए ने बतलावे रूपांदे। अर कियां देखां सुओ पाछो जवाब देवे। के कयो? तू ही धर्म रो वीर सूटिया वीरा, आज महलां को पहरो थे देवो। बो कहे थे कठे जाओ। दारवे घरे रामदेव बाबा रो जमो लगे। म्हारे गुरु जी आड़ा बठे। बोले, हूँ राजा ने जगाणू। अरे बोलो रे, आ कोई बात है के? हट जा परे रा, हट जाओ सुहागण राणी, वो भी जगाण दो रावळ माल ने। कह ले भाभी, डेढ़ रोळ में जाए। और कुरा बोलो रात ने डेढ़ डेढ़ करे। आ कोई बात है के? अने को रे बेटो, तो खारो नी उड़ो रे। हथेली चुण चुगाती रे सूटिया बीरा लूण हरामी, तू बण गो चुण तेरे बाप को, राजा को। ना चुगा, तेरी बहन और चुगा जमन तो कई। अने को ले, ठीक है। रूपांदे को तोड़ूं मरोड़ूं थारी तांत सूटिया बीरा, पग दे दे कोयलूं थारी पांखड़ी। पांखड़ी। सुआ को अब जचे। आ तन नस मरोड़ मार दे, दिन ये राजा बुझा सुआ निकल मारे, बात कह दे। पिंजरो खुलो रह गयो, बिल्ली मार दी, के पकड़े बींगो। अब सुए की जात हुए चातर, लुगाई री जात एडी मकलू है, काट ली बेटा। है रूपांदे, पिंजरे में पड़्यो, क्यांगा पहरा दूं? अर पिंजरे में बाहर काढ दियो तो थारे बिचला राजा बिचला डाक लगा दियो। घड़ी घड़ी। अब राजा हुतार हम जागे। बोली जी रुआ। देखो बापड़ा ने काढ दिया तो कोई राजा ने जगा तो ओ इन करदार कह जा, आपां उन करा जावां। लगे बारे काढ बैठी। बरजणी उठ गया, मैं भी बरंडी जा बैठो महल की। रूपांदे जद जाई जब मैं अब जाई तू। हाँ, अब थे इन जी हूँ राजा जगाणी गए, बाबी रोड़े में गए, वोडा नाचे। अरे बोलो, तेरो सत्यानाश। बेटा खराब करे रे तो। का डोर दियो, बेरी बारे और आ गयो। ले भाई मार्या गया। अब बरंडी पर बैठो। नाग पांचों की सेवा करती पद्मा नागणी, जागे जगाणी है। अब जागे कहे, पियाला हूँ बाहर भेगी आए, पद्मा नागण आज महलां को पहरो बाई थे देवो। हेले हाजर आए रतना दे दासी, काचे दूधां रो भर ले एक बाटको, ले दूध गई है। हाँ बाई बोल, के ओड़ी हुई? कहे बाई क्यांगी ओड़ी हुई, 12 बाल बलाई है। म्हारे गुरुजी आएड़ा। अरे महल में पहरा थी कोनी, तू पहरो दे लेनी। हाँ? हरखां जमे पधारो सुहागण बाई, चौकी दे ल्यूं थारे सुरंगी सेज री। अने कह्यो चौकी चाकी तो तू दे ली, पण म्हारे दोखी बोळा मरेठ। कोई राजा ने जगाण दे लो, तू लम्बी बावली ना भरा दी मन्ने। अने कह्यो भाई, बा तो तेरी सलाह है ना, हूँ तो एक बड़ीड़ मार दूँ, मोकली जम्मा आई जाई बुलाई। राजा को चांद सा बगू जी। बोलियो, मरे राण मरा दिया, म्हारे तो पति है तो परमेश्वर हो ये तो। बोले, बोलो, जा, जा भाई, कोई नहीं जी, को जगाण दे ही तो फूंकारो कर डरा दियो, मुंह को गालूं, के मुंह ना गाली, के ना को गाल, तो वाह। रूपांदे को भाई एक खिलो गयो, बोले, क्या गो के मैं कर लियो जान, किया? बो सुओ मरो भी पालेड़ो तो हूँ ही ओढ़ो, सुन जो, अब बो तो, अब मैं का डोर दियो, बो मरे जो, बो जार कैसी राजा ने। बोले, भाई, चाहे काम माड़ो करे तो। के उपाय लगा के और तो कोनी बाप, पद्मा नागण बोली, तू थोड़ी आगे जा रही, बिल माई हूँ कोई सोचूं दुकान। जना रूपांदे जाके बेटी रा बाप सुआ, पेरो दे ले रे, तो म्हारे गुरु जी एड़ा। बोलियो, हाँ, थे इन ढलिया और मैं पेरो दी हूँ, राजा ने जगाणी को, हे बाबी, डेढ़ रोड़े में गई है बेटे। और के रात ने ना डेढ़ डेढ़ को दो लगे, डाक्या। अबे, यहाँ बा बिल मा, आ तो बुरंडी, बुरंडी, बच पग बिगड़ी। अरे बो, ये हेटे तो कहो नी। राजा ताई एकली पड़्यो। ओ रूपांदे, ई कालू मन बंचा बोल्यो, भाई, जुल्मी कोरड़ो है, मर जाणो, इन जा मेरे कन। अधर अधर नीचे रे, पकड़े पिंजरे में ठोक दी। आ ले, तू उठी रहने के बाबू रे। सुए के बेटी अकल तो आपणे में देख, कड्या अपन कड्डेड़ा पाछा पड़ गया देख। तो मारिया गया। अब रूपांदे मन में सोची, मर्दानो भेष धार लिया। केवल कहे कोई के राजा बगे। आल्यो सा राजा वाला कपड़ा पहर बैठी। मुलुल माथे पाग, कड़िया कटारो बांकड़ो। असल गेंडे री ढाल, रामपुरी को ले ले सेलड़ो। ले ढाल तरवार, बारह चौक बरूबर है। और देखियो, अण क्यो गुरुजी ओळ मंदे जी कही, थे तो चोरी कर गया आयो। जम्मे में दाजी का साचो मतो करी, थे तो चोरी हूँ आयो। वो तो काम माड़ो है। पाछा उतार दिया। आपरो सागी सुरलो भेज दारियो। बोलियो, जम्मे में बाबे रे फिर डर क्यों है? हो गया भाई, जम्मे में तैयार। चार कदम ले लिया गुरुजी के, आरता है, चार कदम ले लिया। चाल्या मधरी झीणी चाल, ऊंची टांगली पगड़ी नेवरी, पायल को झिनकार बाजो, ऊंची टांगली। आगे पोळ सात जड़ी जे, छह तो सुजांगार, एक अंधो, आगे ही आगे। सातां ने खैण रोगा सी नी बे, सोवे हाथ को। रूपांदे कहे, हे बाबा, ने किए जपावा नी बाळे। आ जा। अब आ डैन की मेहर की बा। डोकरे हेलो सुन लियो, भगवान आवे तो। बने। खैण रोग मिट गयो, गुदड़ो सुधर गयो। रूपांदे पोळ के कने आया, आगे पोळ खुले लारे धड़ी, आगे पोळ खुले लारे धड़ी। छह तो खुल गई। सातवां खन गया ना, ओ मन नी बड़ो चलीवान बेईमान बहुत है। ओ किनी डोल जा। ओ मन बड़ो बांदर यूं नाचा, इनकी कत्ल कर हेरो संतो रामनगरी में हेरो। बटे थोड़ो मन दिगा लियो। के छह तो खुल गई, एम तो आंधो पोळियो जे ने खुले तो आपां झूठ कपट बोल के निकल जा। बा का खुली नी। अब बतलावे पोळिये ने। किया पोळियो जवाब देर के वार्ता बने लगा। पोळिया दे देरी थे खोलो पोळी रा बीरा, अरे पोळी रा रहूं कोनी आई रावळ माले रा। अठे जू परे रा हट जाओ सेवागण राणी, मारी ए सेवागण राणी, जागे जगाणो रावण मारे। महाराज कुंवर ने हुंकारा दे जिका ने। पोळियां बेगरी खोल पोळी रा बीरा, गऊ नहीं आई रावळ माल री। अरे मालदे जी बिराजा था, दूध चेजे राय रसोड़े। पोळी एक आधी नींद आई सुकूं, ओ कुण मरे अठे आधी रात वो? कुण आखे? हूँ तो रूपांदे री छोकरी। आंख जो कहे, आंख तो परा लबदू फूट गई। ये री क्यों फोड़े? सागण रूपांदे कोनी की तो। अणकरो बेटो बोली रो साचो मरे आंधियो तो। राणी थारो डोडिया में आधी रात को के काम? अरे मारे गुरु जी आएड़ा। आंधियो के हूँ हेलो मारूं राजा। अरे कोई बोलो मत। आ कोई बात है कि मुझे? मन में सोची, सुधा कने सही धंधा में आंधन कुंजी, कोई लालच जा। जाती दे दूं गळे रो हार पोळिया बीरा, घिरती दे दूं रतन मूंदड़ो। पोळियो के मेरा अंदर कुण छोड़े, तेरजी सी काई रात ने खोल ले जतना। अब फिर राजा ने पड़ जाता, वो कहते बेटो, आंधी खोलिए पोळ, ओ अड़ंगो लियो, दिन में 2 रोटो आटो दे बंद कर दी। तड़का तोड़ो थारो हार, पत्थरों फोड़ थारो मूंदड़ो। अन के बड़ो, ओ आंधो धनी खोलिए। और नींद आ गई, क्योंकि 7 दिन नींद बापता। और मतलब पोळिया जी और कहे, राम, अब के करूं भाई, मारिया गया। ओ के खेलो है, हूँ राजा से करूं। अरे कहा बोलो, तो आ कोई बात है के? अने के वो तो खोल खोल भाई, गोसाई बाबा ने मनाया। खोले गोसाई बाबा भरमंगा ताळा, आदू नाथ जुग में तपे जुंजाळा। लागी कुंची खुल गया ताळा, रूपांदे ने मार्ग बाबे दे दिया निर्वाणा। हृदय जपो अलख राजा, आप भीड़ पणिहारी मिले आपो ही आप। तड़ाक देण जा ताळो पड़ियो है। किवाड़ झबींदा देण जा पड़िया। ताळा दा हींतरा जा ज्यूं। आ ले बोलिया, थारा धणी रो हुक्म कणा आवे के सुवा पहर दिन जे मार आधी रात को बाजे बजीड़। अन कहो, ओ थारा जमण नाल तेरा लीला बगर काळो माथो मरे नहीं। हाँ, रात लागी खराब करने। आ लो सा, आधी वालो अधरातियो बी टेम पुग्या। गुरुजी के चरणां लाग्या, संतां ने जुहार करिया है। अर भाई आ गया गां, मोड़ा आया के बेगा होण वाली जगह दिया। आ गया जी के घणा रंग है। गुरुजी बोलिया, रूपांदे ने बीणो दियो, भजन करे। रूपांदे ने बीणो दियो, रूपांदे भजन बोलिया। कियां बोलियो? अब देखो। वाह, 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 वाह। महाराज कुंवर ने हुंकारा दे जी का। इयां रूपांदे भजन बोले सा। बोलिया रूपांदे उगम जी। बोलिया रूपांदे उगम। तब सागर ओ गुरु मन सागर, गुरु जी पार लगाओ। बाबा, बाबा। नाम महाराज कुंवर रो द्वारका नाथ रो। इयां रूपांदे भजन करिया बाबे रा। अब बा गोमतड़ी दासी चंद्रावली राणी, गोमतड़ी जावती ने देख ली। अरे भाई, ए भाई, हाँ। वो रोळो सुणीजे एक दिन। के सुणीजे नी, वो कठे है, तने ठा है का? बिदारडे में वाला करे। तो बात तेरे रूपांदे गई बठे। के गया करे गली है के? पाटराणी, बोले वो पाटराणी गई आज। के को, के गई। अरे वा राणी राजी के वाई जे आज रूपांदे बठे उड़ जा तो सुहाग मिले। मने कहो सुहाग तो मने ठा कोनी, बाप तो गई। अरे कोन गई तनी? अब बोलियो मैं आज चित्रा देखिया थी कि वो एक धारडो में बोला का दिन गए। तो वो, ए मने ठा कोनी आंगा बड़ा कोई जम्मो जम्मो दे, जीं जणा वो आखा सा दे, बड़ा दाणा दे, बाना के ठा कियां जम्मो है, कियां बे दे। पण बा देख बड़ी जचा लियो। आंगा बड़ा बे कोई नेम हुए, बड़ा बड़ा दाणा देर गयो, दाणा बे ले ले नी, ते मर जाओ बोले, रे कहानी। के सच्ची? हाँ। अब वो दिन गयो धारडो, के मरे मने तो ठा को। मैं देख्यो तो। दिन थोड़ा पाल रहा हूँ। कब मारिया गया? मन में सोची मारिया गया। अबे, अरे गदेड़ा देव नी की। मन में विचार को ले भाई, तो के करां। अरे बोल्यो, गूंगी तू यहीं कहती ले, तेरे बहन बोल्यो, किंगो हुआ चित्रा देखे जावती ने। तो कहा, जा महल में देख रहा हूँ। अब अभी पद्मा नागण ने सोड़ हेटे सुणा गी, ढोली रूप सोड़ देगी। अब बा सोड़ देगी तो बा सुती सुती सणे सणे सांस ले। ए भी महल गया ने गई आगे जा देखे तो बा पद्मा नागण सांस ले। का राण तू कन गई, आ कुण है? बोलो, क्यों बतिया की बात है? मैं जाऊं थी देखी, तय की चीज। क्यों भाई, अठाड़ंगो और की है भाई, बा रूपांदे तो काई, के की कोनी देख। अनको रांड ओ सांस लुगाई रो है, ये ऊंट की सी खकाड़ी बड़े खक खक खक, बुकम बा सांस ले तो। के ना ना। बा ओले से छोड़ दी नहीं है, खेंजी रे पकड़ के पुरुष, ये रे रे रे, बोलो, रांड बोला। ओ पड़्यो सुहाग तो। है तो सुहाग तो पड़्यो। बोल्यो भाई, ये राजा नाटता ही लिया हुआ नी, तो दासी राजा आवता ही सुहाग दे दे। बा गोमतड़ी दासी के ऊपर रोड दे दी एक राजा। को राजा बोले, राजा तो कुठे दियो, ओ ये निकले जी, राजा ने दे दी। को भाई, वो टुकड़ो काम देखी, आ सुहाग मिल से, हरू ही राजी। दासी आए तो सुहाग मिले, से या चालां जगाणा। के हूँ तो कह दूँ भाई, मारे, ए, की कहो, हूँ जगाण लियो। अरे थोड़ो राजा कुटावा जे करन लाग जाए तो मन छुटा दी। बोले, बोल चाल छुटा छुटू तो देस्यूं। अब वो राजा दीना सुत्या बड़े बड़ी जार जगाने। उठो म्हारा खावण मेवेगा राजा। अरे राणी थारी गई बट बाजे, बाजा। लगे, और वो राजा मालदे जी उठन करो बटिया ले। ओ कोरड़ो पड़्यो घोड़ा टोड़न वालो, ई ढोलिया रे बरोबर ही रेडी, मैं तो कन राखता बाळता दान तो ठा पड़े। घोड़ा टोड़न वालो ताजणो राखता। वो लेके ताजणो पकड़ के मारियो सड़ी राणी है। मार मार के उठे रावळ माल कोरड़ा लगा दिया दो और चार। बिचाले गोमती बड़ी राजा के करो, दूसरे बोर्ड में भी रोड मिली, अरे बढ़िया, मरे राण मरा दिया तो। पर तेरे सुहाग ने, ये तो कूटे मर जाणो उठता है, दौड़ी बिटू। अब चिरमराट मिट जा, गिरगिराट को मिटे। दासी सुहाग तो अन करे, मर तेरो बुझा रांड सिर लाभ शीशो कर दियो। सुहाग, पर हमारे को जाऊं नी। ए बोल्यो, बडोड़ो डोग हला मेला तेरे हाथ में देस्यूं मन सुहाग मिल जी। बोल्यो, ना, ना, ई डोर मन पीक का जुड़ लगा नहीं, तो बोल्यो नी। हाँ। अब सुहाग खातर, ए हे, जे तणी है। बोल्यो, दासी मिले तो सुहाग आज ही नहीं तो। ए बोल्यो, क्यांगो मिले ओ राजा कोनी सुहाग दे, ओ मारसी। के ना, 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 ना। गली खारा खाजी के मिठाई खाणा पड़ा, आज्या चालां। ए हूँ जगह नी ज्यादा मारे जण तो छुटा दी, ने जणा थोड़ो घणो की कोनी सरे। ताकि सुहाग खातर कुटी जाए। आ ल्यो राव रूठ गी बे तो। अब राजा ने जाके जगाणे किया, अब लारे गया नी बा बात कहे। ठीक है। एक दिन राजा चढ़्या रे शिकार, सालर है तो घोड़ो थारे दीनो रे लारे। सालर ये घोड़ो आगे रे थारे दीनो, आगे धर दीनो। मार मार करे उठे रावण मार, कोरड़ा ले जाया रानी रे दो रे चार। बाबा, नाम महाराज कुंवर रो हुंकारा दे जिकारो। अब कहे एक दिन राजा थे चढ़िया शिकार, साली ने घोड़ो दियो थारा लार, साली ने घोड़ा आगे कर दीन्यो। अर तिस लागी थे घोड़े ने पाछो लीन्यो। अरे वो कलसियो राणी थारे आगे धर दीन्यो। बी कलस को खांचो नी, जके दिन कामण थारे बैठ गया शरीर। के आज मारी क्या नी माने, कामण तेरा जदी गिर लिया। अरे राजा को ले। बेटी रांडा कठ री बात कठ ढुकोई है यार। रे तेरो सीतानाथ जा रे। अब राजा थे क्या नी मानो। उठो म्हारा खावण मेवेगा राजा, तो राणी थारी गई है बट बाजे। बाजा। राणी रवे कोनी धाम्या झूम्या, कलस मांड्यो मोटा किन करी काम्या। राणी रवे कोनी थाम्या थूम्या, तो भूपा ने दिया छोड़ पति जी जार बाम्या, वो बाम्या वालो दारू। ओ नाम लियो रे राजा गुर्रा, तेरो सीतानाथ जा रहा देखी। और वो सागी ले लियो ताजनो हाथ में। मार मार के उठे रावल माल, कोरड़ा लगा दो चार, दैड़ा, दड़ लाग्यो कुटण। अब लाग्यो कुटण देखो बा गोमतड़ी देखो मारसी ना, बिचाल बड़ी राजा ही मारसी बोर्ड में 20 और मिल गया। अब बोल्यो, राण महाराज, तू कन सुहाग दी, ओ इया दी सुहाग, है बाजी उठू। अब चिरमराट मिटे, गिरगिरा को मिटे। दासी दकी सुहाग तो दकी आज। अण करे मरे रांड, भोट दिरे जे, हैं? भोट दिरे नशो कर दियो। हैं? अरे भोट दिरे नायका में झूंपड़ो दिरे, ज्यूं रोण जाए दमन वाला ने। अण को बड़ा महाराज। दासी सुहाग तो आज मिले, उन तो कहो लगो बात तेरे सुहाग, तू ले ले। अब तो रोलो मच गयो तकड़ो, क्योंकि भाई रात ने सोण को दियो राजा ने। बेटा, साल जो आया किया कनी मरे रहमता, ज्यादा आंतरे को रहता ठाओ, क्यों भाई कटा कणा हेलो मार ली। ओ साल जो कनी सीधी बोल दी, बेटो रात रोलो होण लग्यो आपणे ई रावळे गमा। बेटा राजा रे राणी लड़े, एक रोलो किया। बापड़ो भींत पर रही जो कोनी, देखा चालां। अरे आऊं ही डरता बे। बेटो साल जो भींत कूदिए। आगे का, इधर राजा कन गया खड़िया। राजा, हाँ। ओ रात लाग्या थे, लोडा कुटो मचा, के रोलो है? राजा कह रहा, क्या रोलो है, मारिया गया। अरे हुयो के? अरे सालरिया बा पाटराणी नी अपने बा रूपादे का। बेटी, ए रांडा में उड़ती उड़ा रे, विकिया। ए, यां कह वो रोलो है, धाड़ो में वालो रे, बे, का। ए, कह बठ गई बोल। बोल, सालरिया बिंगो के काम हो रे? का हाथ भाई, इतने बेटे बां देख ली बिना एड़ो। अरे बोल्यो, बा गुमतड़ी दासी कह गए, देखी अबकल सालरियो आ गयो, कूटण को दे, चाल। अब उसी ने, अरे भाजी बैठी। हाँ, सही है बात, अब हाजर गई। सालरिया जी, ओ झूठी बात कोई नी। और राजा बिना ही मतलब कूटे, और मैं कहाँ जे, इयां करती हुई कन्नर भोट धरे, झेरनो धरे। सालरिया तक कौन करो? आन तो आज कूटी तकड़ी है बटो, ये किया करी? राजा, ओ के सांग? ए, आखिर बात है, सांग दे दे बेटी, अब आ उती उड़ा। बोले, उती उड़ा तो क्यों कोनी, भोट में इयां कर दी थी, कोई बात थोड़ी है। तो बोला, कोई बात है, इयां के। अच्छी बात, राजा थे तो गूंगा हो, ललकारे की। पग बिठा करे बड़ा बोल देना, ललकारे देना। राजा थोड़ा होला बोलना, की डरिया के। तो भाई सालरिया, के बात है, के करा? तो राजा भाई का न्याव तपास करया करे, कोई इयां कूट्या करे, कोई बात है? राज लग गया। थोड़ा ललकारिया। तो भाई डाब के करा तो। आ कोई बात है कि रोळो करो ज्यादा। तीन थम्या। बोल सालरिया, तू कह दे वा। तू कह दिया, कह दिया। हाँ, तो मैं कह दिया, सही कह दिया। तो बता वा के करा। अब होले से वो बंदे बुझे रोग किया, किया कूटी जो आज है। हैं, किया कूटी जो हो। कह, बा गोमतड़ी का सुहाग खतरे। बोले, इयां सुहाग कूटी जा, वो मिले करे नहीं। बोले, वो तो आज इयां मिल जी। जणा वो ही चकोर बड़ा होतो, बिंगे में पड़ गयो बेटी, इयां कूटी जा के मिल जी भाई। हाँ, यही है। कह सालरिया जी, अब बोल, बोल, राजा कह सालरिया। तो इयां बता बा, क्या में गई? बोल्यो, के बात है? बोल्यो, राणी गई, कठे? के भाई रोळो है, बटे वो दाड़ो में वाला गई। क्या में के बांको जम्मो डम्मो है। थे देखी? अच्छी तरह। राजा तो जना पछे अब देख लियो। अरे महल का मां है को, बे के चालो। जे राणी महल में होवे, जियो मार दिया। असल देखो तो, ओ तो न्याव हुई पड़्यो, चाला राजा, घर का ही हाँ तो के दूसरा, चालो, हाँ तो चालो। अल्यो सा, गया बेटा चारूं बटे। आगे गया जो वा पद्मा नागण सणे खणे हार ली। और राजा वा तरवार ही कने रोक सुनती, सालरिया, आ कुण है? बोल। ले तरवार छंट्यो, बोले, ओ सालरिया, अब हूँ को छोड़ूं, अब आगे राणी रे, मैं हूँ लारे बा, गोमती दासी रे, बिंगे लारे राजा। अब महल का मां जा कट कर बे गेड़ो पड़ा लियो बेटा, मां गेड़ चढ़िया। राजा कहे, मोगली भाजो रांडो छोड़ूं कोनी, मार सूं आज। भाई जी कहे, सालरिया जी, न्याव को यो नी। वो कहे, रह गयो कठे, राणी सूती है। कहे, राणी कोनी। जणा बोई की स्याणो ही हो, मन देख्यो, इयां मौत त्याग राखे नी, की है रोळो। जणा राजा नावड़ लागे, तन लारूं ललकारे, राजा, के रो या? अरे, बस, अरे, सालरिया, आ के बात, क्या? अरे, तो न्याव को यो बेटिया बाप, हूँ नावड़ता ही कर दियो न्याव तो। बोली, इयां को करणो थारो, बिना मतलब मार दोला। जणा फेर राजा ठम गया। तो अब तू बता दे बेटिया बाप, कणा लग्यो? हूँ अब हूँ न्याव कर दियो थाको। कने इयां नहीं थारो। आओ। ओजू बुलाइए, रोग की है, थोड़ी सी रही है, बीणी सी, वो मार सी। सालरिया जी, बात या है कि राणी कोनी तो बठ वो है के? ए के को तो मन ठा कोनी, इयां करो थे, न्याव हुयो कोनी है, तो अब कियां करां? राजा ने लेके चलो, जो बा सोड़ राजा खनून ऊंची कराओ के राणी जगाने सुए पसोड़ा सुत्या गाडो कर राख्यो है। लागे, बठे बैठो वो समझियो, हाँ, रोग है कोई। आ जाओ राजा, अब करस्यां न्याव। तो कह सालरिया चाल, अंधेरो है बाड़ा, के करां ना, पहली ए डी लाइटर ए को बले। ए दिया क्या होता है, एक शॉर्ट का वगैरह पूर प्लेट धोल तेल, वो बुंदड़ सिलकार दा होता था मना। वो बुंदड़ सिलकार, वो दे दी हुई बांध की ने। बे तो तीनों लारे मरे बगैर, बारह आंडे सुमरो सो टापरो आगे बाल दी बगैर। भोली आगे बाले के जो। वो चांदणो। आगे गहना बंगो, बी दासी को राणी को तो वो परोड़ देखिड़ो। जब बे तो डरे जना डरती थी, उरियां रे। अर बा देख्यो कोनी, राजा ने ठा को, वो तो दांतियों बांको हो रियो, बिंग कोई डर है कोनी। सालरिया को बंग कहणो बे की रोळो है। तो बोई की से उतरे। राजा के के बो, चलो, अब आगे गया के सालरिया बोला, राणी कोनी। बन के थे छोड़ो राणी थे, इयां करो। आ सोड़ ऊंची करके देख लियो। तो राणी है जना वा, अब आन हूँ को जान दूं। ए देख ले सालरिया, राणी अठे हुई तो अब देख ले, एक ने तू मार दे, एक ने हूँ मार दूं। हाँ, तो वा। अल्यो सब तो जा पड़्यो। बा राणी के राजा ने यां कह दे, सालरिया हाथ ने गाल ले। हाथ तो गाल लियो तो सुहाग मिल जालो सगळ्या ने। अरे, तरवार, ई तरवार के पीपळा माड़ा के सोड़ परियां कर देखे। जणा सालरिया देखे बैठो है तो तकड़ोड़ को। इयां तो इतनी बात कहे कोनी। राजा! तरवार ऊंची करो सावळ, हाथ ना घालिया। के वो परे गया, हाथ ना घालिया। अरे तो हूँ को नी थे। राजा कहो, तो बातों का तो भाई यूं ही बुरी होंगे। कहो तो ऊंची कर देख लिया। अरे मजाणो मां बड़ गयो तो बांध की छींटी लार नोई। वो बड़ी है नी, वो एरू निकली। अरे मैं डरे मार देखणो पड़ो। अरे वो साली मामला रे। पण कहो तो ऊंची कर सोर देख लिया, मर जाने करियो कि भी सोर तीन परियां फेंक दी। अब परियां फेंके रो हो ये रे, ये निकल गयो रुआ। और पकड़ के बड़ी मारो, बड़ी मारो, बोला रे, उदा सालिया मने खा गयो, यार, कूदियो बेटो। अब बांध की डरती भी बूंदर ने नीचो नाख दियो, वो बळ गयो, बुझ गयो। अब वो यो अंदर नाचो। अरे सालिया जा मने खा गयो। अरे बोले, क्यों? बोले, बड़ी तीन मारे की टब। मैं बोले, यो क्यों, राजा क्यों, के मान ठा को। अरे इन खा गयो, बोले, माने ठाए बे, ये के खा गयो? अब मां खड़ियो नाचेगा, तो दिया सालिया खा गयो मने। अरे खायो के, अगर तीन बड़ी पड़िया है, गिटे पर तीन बड़ी माई। सालियो जको और भाज गयो बेटो जको, पकड़ी राजा ने ठड़ के बाहर काढ़िया। तूणी को चालणो कर देगा। राजा ऊंट की चढ़ उतरी, थान तो को, अरे बापड़ी साची रा चंद्रावली रानी। अरे गोमतड़ी दासी, अरे रानी डा पड़ो बस में कर रख्या। तो ये कुटी जाएगी। रात लगी कुटने। राजा वे न्याव तपास करे, के न्याव करियो थे? हूँ न्याव तो थे तो मार देता। भाईड़ा साची बापड़ी चंद्रावली रानी ने मार देता। अब राजा रानी पर हुआ जी प्रसन्न। ए हे हे, बोलो घणो जो मर जाणो पटन लाग गयो। लागी। रानी गोमतड़ी कहे, मर चोगे गया। रानी थे बिराजो रंग महल में रूपा, अब कहे थे गादी बिराजो कहे। अरे कहे हूँ रूपा ने जीवती को है, रानी पछे हुई राजी। जणा कहे, आजा दासी, अब गादी बिराज छे, टपाक, रमाक, जमाक करती बीर। बा कहे, कठे जो है? कहे, गादी बिराजा बोलियो, ए रुकी डो गादी सा तोड़ लीलो दंताई। और पाछी हिरकी बेटी बात तो साची है, आ तो। हाँ, गादी तोड़ा वाली जानती। तू बंदी, ओ ए रुकी दी सी। भी लटके दे आया कि फाफला में। कहो देखी, राजा कहे, कहे, हूँ रूपांदे ने मारसूं। जे रूपांदे ने राजा मार दीनी अब, ओ पड़ो ते कबूतर बुला दी गढ़ के मां। आ क्या लगा तुम? तो यां कहे भी मारे ने अर बीं ने अठे ल्यार तेरा के दासी रखा ले। तो लार ले केवाई तो काढ़ ली, ओ पलोट जान थोड़ी। हाँ, अब काढ़ देते हैं। राजा, हाँ, रानी ने मारने वाली मार दरी गादी जी। गादी को बिराजा मैं तो रूपांदे मेरा के दासी रखो, तो गादी बिराजा। ओ, इयां, हाँ। अब राजा रानी प्रसन्न हुए, के कहे राजा? रानी अब थे तो राज राखो रंग महल में। रानी अब थे तो राज राखो रंग महल में। रे रूपांदे ने राखूं आगे दासी। अब रानी राजा ने कहे, राजकुमार ने मूंधा पड़िया जिका ने। अब कहे है, ऐसी कृपा भगवान की हुई है, राजा प्रसन्न हो गया थारे ताईं। राणी थे विराजो रंग महल में, रूपां ने राख दूं आगे दासी। ओहो। ऐसी प्रसन्न हुई है। वारी है, वारी बांधी गोमती अपना राज हुवेला। अब ऐसी प्रसन्न हुई जो राणा दोनूं नावड़े कानी पाटण लागी। देख्या? देखे? बांधी, अब नी वो गला में लोडो, नी तेरे हाथ में देसूं बोले तो वो अब उठी ने वो पकड़ा दे लोडो। हाँ। भारी हो भारी मेरा साहेबा, राणी थारो राज डिगायो। अरे अनवी राजा हो तन अनड़ ने निवायो। कोनी के कहा? राणी थारी सेवा मोडा सरेवड़ा, बा है जोगियां री चेली, भगवां राखे लुगड़ा गले में सेली सिंगी। भारी भारी मेरा साहेबा, राणी थारो राज डिगायो, अनवी राजा अनड़ ने निवायो। देखी इसी इसी बातां के बड़ी। और राजा जाड़ पीस, विश्वा पीस। ओहो, आंख्यां में रंग आ गयो। सालरिये ने ललकारियो है। सलिया स्याणी चतुर सुजाण, घोड़ो गंगा जल मांड दे पलाण। मालदे जी छिप्या ढालां की ओट, अरे घोड़ो गंगा जल कूदा रियो कोट। सालरिये घोड़े पर जींद मांड लियो, राजा ने वो गंगा जल घोड़ो नी, वो रूपांदे ने दाजे दियो, जींद मंडायो। और राजा दे पग पावड़ा नी, घोड़े के चाबुक ले बे खड़िया मां के सालरिया क्यांगा गेट खोले, रहण दे, खोलने। तो पोळ पाळ की चालण दे। वो कहे, इयां कियां चाल जांदा? बोले, चाल जाओ, घोड़े ने तू तकड़ो राखी बेटो, वो कट, वो बूंद के वो कूदा ऊंचो। पकड़ के घोड़े का इयां लगाम साली, घोड़ के कोट के ऊपर आकर। ए जमींदार ने आगे राख रो ठीड़ो बीम जा पड़ियो। घोड़े के चाबुक लगाई, चाबुक लगाई ने कूद गयो। कूदियो तो वो राख रो ठीड़ो जो ढेड़ा नींद में पड़िया बेटा। और सालो राखड़ो उड़्यो जो वो नासान टूंपो छुटियो। सालरिया आंधी आवे के भींत खंदी, बोली, बाप को सिर खंदी, शनिवार रो दिन हो, राख लागी, कसूण हो गया। हैं, तो कसूण हो गया मारे। राजा कह रहे, रात ने क्या सूण कसूण चालण दे, बोलियो, तुमने डांक तो बुरी जी। राख लागी रुआ। अरे भाज्या बेटा, अब घोड़े की दड़ी बाजी। सरसे के डेरे का रत्ना जी नाम महात्मा आज का गोगे जी ने कलमो भरे ने बे। बांगो डेरो मेवानगर में बैठे। बे तपस्या करे, आधी रात का बे वो अधरात टेम बे भाज्या। रत्ना जी महात्मा जी को, ए कुण आधी, अरे कुण है? आधी रात को। अरे बेटा ठमिया बोले, बाबू जी। साधु रे कहे महाराज है तो राजा मालदे जी, थे आधी रात रोता किन फिरो? मालदे जी के बड़े मोटू गाल काटे, बोले, काट सु उपाय किया। नीचे आया, बाबा जी, अरे थारो आधी रात थे। मालदे जी को बा, मारी राणी ने पाट राणी बा, रूपांदे बा, ई दाड़ो में वाला गया, मोडा बेला थाल ताई बट गई। के साची कहा? तो थे क्या जाओ मारने? 360 मोडा है बठे। अरे आना झोटा जो पड़ेड़ा है। एक एक मोडे कने 5-5 किला का संख पांच-पांच है झोली में घालेड़ा। जे बाहर के फिर किरणियों बांध देना थारा बाप। राजा का सालरिया किया इयो कह जी। बोले, ओ के कहे, झोटे की मोडे की लड़ाई मारी हुए, मरिया पहले लारो को झोटे। क्या सच्चे ही रे? हाँ। तो बेटा वो तो खरा गया, तो किया करा? अने बुझो किया? रत्नाज महात्मा कहो कि मारण नाल की कोनी, और बताओ। बोले, ए, मारा तो कोनी, चलो थे कह दियो। मारे था उस जान राणी हेठ में देख लिया। ओ इया के कहा तो ना हो। ए थारा घोड़ा दौड़ा रे, छत्र मुकुट रे नहीं, थारा बड़ में रावण। अब घोड़ा दाड़ा सह छुड़ा दिया, राजा सिर तबलो सो यहीं करा गया। क्यों बा कहो, वो राजा के वो बड़क लाग, वो कह क्यों करे? अब राजा तो सीधा ही आया ना, रत्ना जी महात्मा कोई भगवो सापो रंग्यो 20 दिन, 16 हाथ रो। मूठदार दो चार बंदा दियो। अरे सालरिया तो कर बेटो मुड़के कर, बेटा मोटे बाड़ू काम करो रे। हैं? बेटा राजा ने भगवो सापो बना दियो। उन बलने चोखो बनी फिर दिन वो तो को कहे कि ओ ठीक रे बेटो काम। सालरिया ने के खड़ा ऊपर दी, भगवो चोलो परा दी बन करो। बोला, चलो आपणे तो की कोनी। ओई बनी फिरे नी। अब भगवो सापो मूठ था, भगवो बना दियो। और राजा ने ठा कोनी भगवो, वो तो दंती बांका हो जातो। जरा के ठा पड़े। सालरिया ने पूरो बना दियो, भगवो चोलो और खड़ा और सिर पर टोपी। अब जाओगे। अब बाजा बाजा गया तो को बटे साधु भजन मानी गया, बन केला बेटा, उइयां मरिया है पाछो, फिर फिर आ गया। बट तो महाराज बा रूपांदे कोनी, बोलियो, अच्छी कोनी। आओ हूँ चलूं। रत्ना जी महात्मा आप गया। छह मंडली छेक सातवणी में गया, आगे रामदेव बाबा रो पाठ लाग रियो। साधु भजन बाणी करे, रूपांदे में पिंडिया दिया जो बा पिंडिया बांटे के, लियो बांटो पिंडिया। और बण जार कहो के, जण बा रतनाथ जी महात्मा बा जोत वही बाबे की जो बीने निवण करी। जण साल री उम्र हो शाणो बोलो। बण बापड़ा इयां नाक हूं लीक काढ हाथ जोड़े, हे बाबा, म्हारे पर तो कृपा करी नी मारी के। बण पहली कह दियो या। क्यों महाराज, शाणा महाराज हो, राजा से मार लियो, मार लियो, बे के जाणा बड़े निवण में। आदमी। रतनाथ जी महात्मा को वा कुण है? कहां है तो राणी। बा तो निवण करी आपरे डेरा आ गया उठे। एक बजे बे बोलो महात्मा में किया बैठा बापड़ा, बैठने वाला ही जीव ही कोन्या। आंतरे मरिया बैठा, जा दोनों। बा दियाली लो लटपटावण लागी। रूपांदे कह दिवले रे लटपट रही गुरुजी लो, जमे बापड़िया थूल दो। कह दे, ओ भाई, हम ही कलस री छांट दूं, करे बने भाजी भ्रांत। वो कलस को छंटो दियो, का तो मार लियो, मार लियो हो री। राजा छंटो देता छांटी, छांटी आई, पर थोड़ो सो विचार करो। साल रिया, बटो मारो काम तो कोनी, वो के ऊत गई की थारी। रामदेव बाबा रो पाठ लाग रियो अठे। साधु भजन बाणी के मरण जोगा। हाँ बाड़ा, बात तो साची। तो जना आ कोई बात है? तो आ के बंटे रे पिंडिया? आंपां देसी, कहा? बेटा मोटा साई सांपना कर राखे, कहा? तो जणे ही तो आवे। आंपां देसी करे, कहा? डेढ़ अंक पिंडिया पको खा। वो साल रियो गए डेढ़ एक से। अरे कुंडा बंदिया मरे, ए खावे, अपन को खा। देखे, साल रियो के हूँ तो लियो, लिए के मरे एक जो राधी राधी नहीं गिटली। ना तो आपां ले भाई, आप प्रसाद लिया, आपां लिया। अरे के ले बोले ना, हूँ ले। ए, हूँ तो को लियूं, जे लेसूं, खाऊं को, ए, ना खाया लेणो, हूँ तो लेसूं। तो कावा ले ली। ए, साल रिया पिंडियो के ले ली, मेरा आंख हो दी, बाबा के ले भाई, ले मारा ले। आ मन कह दियो, ले भाई, तो हूँ अठी जदर गुडू करने लग जाऊंला। तो तन्ने को कह नी। इन्नी आंखें ठाक राजा, रोट आया, पार बैठा रहन के कहो, कहो, दिया लटपट रही गुरुजी लोय, जमे बापड़िया थूल दो, और तेरे बाप को तू रू दो ही तो। ओ, अपन को तो। हाँ, तो बोल जाने तो है, जाने, ईशान क्यों कौन जाने तो? ले भाई, ले महाराज, वो साल रिया करार के, ले भाई, दोनों हाथ ऊपर ओथली मांड्या। मान के ले पिंडियो निवण करे, हे बाबा, इनी मारिया हूँ तो खाऊं। मुंह में घालियो राजा के, के करे रे? के प्रसादी खावे, थोड़ी घणो काम धंधा आडो आवे तो डेढ़ हो गयो। बोलियो, ले हुण दे डेढ़। हूँ खासूं। अब ले पिंडियो दे अंगो कंवर, कह ल्यो महाराज राजा ने कह, मर जाना डावड़ो हाथ मांड्यो इयां। समझ देखो कोई। करड़ घणी तो पिंडियो दियो। मन में सोचे, डेढ़ पिंडियो है, के खां, इनी बाप, ना खां परियां। इयां कर ना खाण लाग्यो, ए मरे कोट ज्यादा, उन नीचो राखता पहले। नीचो कोट मोटो, जेब में घल गयो बेटो। अब पिंडियो जेब में घल गयो और हाथ ही नहीं उठ्यो। अब जोर मार लियो, हाथ नहीं आओ गया। अब साल रियो पिंडियो खा, राजा खांचो ताण में भी दे, बरे मर गई। खांचो ताण में लटी गई। साल रियो पिंडियो खा, राजा खांचो ताण में तो पसे माला डूब गया। साल रियो यूं तो कहूं को राजा इयां डंड सा किया पेलो। अरे बोलियो, के बाप को सिर पहला भाईड़ा मारिया गया। के हुयो? ओ मन पिंडियो दियो नी। ओ बड़ो हूँ या नाखण लगी, बड़ो वो तो जेब में पड़ गयो, बड़ो वा पड़ गयो, तो आगा नटे तो आप कह दे पिंडिया दिया, वो संधानी होगी। मेरो हाथ तो इन गयो, जाई बगे आवे क्यों को नी? साल रे को दोनों चिप्स। हैं? दोनों चिप्स। अरे, तो क्या हो छे? वो तो हूँ कह दूं तो। अरे साल रिया, तो आ बात के बैठ सी? बोले, भाई, आ बैठ सी तो क्या यार, हाथ पग तो दोनों चिपी सी। अरे, पग ही चिपी सी तो हाँ। तो बस किया करूं मैं? किया करो? जो तुम लग रिया, मैं आता ही हाथ जोड़ जाता है, क्यों को जोड़े भाई? बन के हूँ तुम्हारे माई तांगे को जोड़े। तो और ले नहीं जोड़िया तो। तब बे आडा पसर नाक हूँ लीक काढो पहले। और साल रिया। लीक यहाँ पीछे का, तो काढनी पड़सी। और यहाँ हाथ करो। ले रे वाह, जो तो काढ ले, रात ने कुण देखे? वो एक तो हूँ देखूं, दिन में कचेड़ी में कही, जो लीक काढो, मैं बना। आ कोई बात है, जो यहाँ कहे करे, ना, आ घुसिया। राजा जी तो चिपना ना हुआ तो लीक काढनी तो। सॉरी। बलने नहीं। अब आडो पड़ियो यहाँ, जोत के सामो। लीक काढ, यहाँ हाथ करो, दोनों बरोबर आ, यहाँ लड़ देनी खड़ो हो गयो। साल रिया भाईड़ा कोई मोडो तो को मोडो घणा में रेड। थाने को गए? दे गया। हैं? कोई मोडो तो कहो। जादू छिपा दियो। आजा, अटकेंगे पिरान की कहानी। आ देखी दिन उगण लट जाली, आपणो पहली जाबड़ेली। पछे, आ चाला। अब चालण लाग्या के साल रिया, एक सिनाणी तो पक्की होगी, एक और लिया। बोले के? इंगे पग री मोचड़ी लिया। बैरियाळ दाईं चोरी करी जाण तो बेटो कोजो घोड़ो बड़ो। बाजो बाजो गयो बेटो जको। हाँ। चकोर मरो बेटो। एक पग री मोचड़ी लिए। बो इन छड़ जेब में घाली। आजा अब चाल छा। जाके राजा अर घोड़े ने पकड़ियो। के राणी ने मारस्यां हूँ फाड़ा के वां ई करड़ावणी सी हुए। के घोड़े चढ़ के मारस्यां। साल रिया ने के तू लारली बारी में बैठ जा। ई कटा इन राजा तू यां ने के राजा की राणी खांडो फटकारी सिर उड़ा दी। बण को रे दरवाजा गई, दरवाजा आसी बा। अर मोरिया का तो कनी, खे ठार, ओले मानता है। चोरी कागरा थाल दे। आया, राजा तो बठ खड़्या, दरवाजा में डोड्या, घोड़ो पकड़े, का चढ़ गए, अर पछ मारस्यूं। साल रे बापड़े लारली बारी उठाण भींत गेट। अब करे भाई गरवा अरदास गुरुजी म्हारा बाई रूपां री पग री गमी मोचड़ी, के अठी एक नाम है थूल मरिया बे ले गया बेटा। रळमळ साधां जपिया जाप, अर सो मोचड़ी लिया, अब भाई या बढ़िया बोल ठीक है। थाल में बे पांच पिंडिया अन बे पाट पर बे मेल लिया। अब चाले। किया बाई रूपां दे घरां आवे के वार्ता में किया चाले तो गण? बार के जान सा ताल को लगवानी। पाट ताल। ऊभी पदमणी मानसी के घरां, बाई म्हारी रे मानसी के घरां। वाह, वाह। नाम महाराज कुंवर रो हुंकारा दे जी मारो। पाट ढाल ऊभी पदमणी मांगे सीख घरां ने, जियाला तो फेर मिलाला गुरुजी, याद राखजो। माने। माने। भाई, ओ कांई सवाल कयो के थूल दो गया देख्या। गुरुजी कहो, साच भको भाई, झूठ मत झालो, अरे पैरे पैकड़ा ने परम गुरु पालो। साच बोलोला तो तिर जाओला, जे झूठ बोलोला तो मरोला। साचां के रामदेव सागे है। हाँ, आ बात ठीक है। जणा कहो, रैन हंदेरी आडा लोयणा मेड़तणी रजवाई, बेल्यां कुबेल्यां अठी बठी जे कद आवे रामदे भाई। बोले, वो तो साचां सागे है। बोले, ठीक। अब चाल्या। अब कह, कर गुरुवां ने अरदास, घरां ने चाल्या गुरुवां की चेली, अधर रन में बगूं अकेली, भज भगंत मालक तेरो बेली। बगे है, डोढा में राजा खड़्या, राणी ने आवती देखी। और राजा राणी ने ललकारे, दरकार थारो जीवणो। क्या ललकारे? क्या ना चाला राणी मोदरी दीनी चाल। लाड़ा दे जिकां रो। राजा राणी ललकारी है। क्यां ने चाले राणी मदरी झीणी चाल, अब धोरोला पांवडा काढसूं थारी खाल। धिरकार थारो जीवणो। फिटी भिड़ी राणी थारी रात रे रात, रात रम्या थे मोडां में साथ। धिरकार थारो जीवणो। राणी कहे, होळे होळे बोलो राजा, क्यों करो कुबात? सुता लो घसेला परभात। के राजा राणी गुवाड़ में लड़ा। होळे होळे बोलो राजा, बको क्यां भाई? सुता लो घसे नर कई, बिना गुना क्यों बिणासो म्हारी देही, तो म्हाने मार के पिछतावोला थे ही। हृदय जपो अलख राजा, भीड़ भिड़ियारी मिला पोई आप। अरे सांदरिया ले। सगळा डेढ़ कर दिया, गुनो ही को बता, कहे मेरे में के गुनो है? वो बोले कोनी, बोले को है मिनख बनाणो, इनका को लगा, ओ महाराज यार। वो कहे मने ठा कोनी। अरे आ कोई बात है, ठा कोनी? के ना ना। राजा मालदे जी और अभी घोड़े चढ़ और पकड़ के चाबक लगाई, तीन पांवडा रूपांदे सामने कूद्यो। रूपांदे घोड़े ने ललकारे, अरे किया।